मीरपुर ख़ासि खां रिपोर्टर शाहिद मेमण जी रिपोर्ट मुताबिक़ मीरपुर ख़ासि जे इलाइक़े जो बाज़मीदार ज़मीन ते क़ब्ज़ो करणु चाहे थो पुलिस मार्फत कूड़ा केस दाख़िल करण समेत हिरासु करे रहियो आहे असांजे टिनि ॼणनि खे पुलिस खां बेखणी गुम करे छॾियो आहे बाज़म ज़मीदार ऐं पुलिस जे मुबैना जादतुनि ख़िलाफ़ु ॻोठु दिलबर महर थाणे जे अधु ॻोठु मुहम्मद़श्श चांडियो वासी औरतुनि मासूम वारनि सां गॾिजी प्रेस क्लब अॻियां इंतिजाज मुज़ाहिरो कयो मुतासिर औरतुनि शमशाद बेगम ज़ैनब चांडियो आयशा चांडियो ऐं सणसगढ़ आयल इलाइक़नि जे हाजी दोस्त मरी साफ़ हिन अॻियां दाहींदे चयो त जो बास्त ज़मीदारु मोहम्मद अली मेमण जंहिं पारां असांजी छह एकड़ ज़रई ज़मीन ते कब्ज़ो करण जो करे वरितो बाक़ी रहियल चोॾहं एकड़ ज़मीन ते कब्ज़ो करणु चाहे थो दिल महर थाणे जी पुलिस मार्फत असांजो जीअण जंझाल बणाए छॾियो आहे गाह चोरी थियण समेत मुख़्तलिफ़ु केस असांजे मर्दनि मथां दाख़िलु कराया आहिनि जॾहिं त ॿ ॾींहं पहिरियां ज़मीदार जे कमदार वली मोहम्मद कालरो ऐं न्याज़ चांडियो दिलबर महर थाणे जहद जी पुलिस सां गॾु राति जो देरि सां असांजे घरनि में घिरी औरतुनि मर्दनि ते तशदु जो निशानो बणाइणु बाद असांजे टिन ॼणनि करम हुसैन चांडियो बचल ऐं सचल चांडियो खे बेगुम करे छॾियो आहे बासर जे चवण ते पुलिस असांजो जीअणु जंझाल बणाए छॾियो आहे मुतासिर औरतुनि आई जी सिंध डी आई जी ऐं एस एस पी मीरपुर ख़ास समेत इख़्तियारनि खां पुरज़ोर मुतालबो कंदो चयो आहे त बासर ज़मीदारु पुलिस जी मुबाइल नज़ादतुनि मां निजात ॾियाराए तहफुज फ्राम किया वे